नेपाल भाषा ख्यलय् लिपांगु इलय् यक्व हे बय्बय् जुयाच्वंगु कासा बुदिंया भिन्तुना म्ये कासा फेसबुक पाखें म्ये दुथ्याइगु ई माघ 8 गते क्वचाःगु खः। मुक्कं 121म्हेस्यां ब्वति काःगु थुगु कासालय् दुथ्याःपिं सकल म्ये हालामिपिन्त वंगु शनिबार छगू ज्याझ्वःया दथुइ दसिपौ लःल्हाःगु दु। पेज 3या ग्वसालय् जूगु थुगु कासालय् अमेरिका, नर्वे, मलेसिया, क्यानाडा लगायत थीथी देशं नं ब्वति काःगु दु। चेज बुदिं भिन्तुना म्ये कासालय् दकलय् अप्वः स्वंगु म्येया भिडियोया सिरपाः कथं मय्जु सुमन मानन्धरं 24 इन्चया चेज लिड टिभी छगः त्याकादीगु दु। खुसी महसुस जुयाच्वन। जितः चाहिँ अब सुरुइ जि म्ये हाःबलय् थुलि भ्यू दइ धकाः जिं गबलें सोचे मयाना। अनि त्यसपछि अब मान्छेहरूले अब मलाई सुनिदिनु भयो, लाइक, कमेन्ट, सेयर गरेर फेसबुकमा सेयर गरिदिनु भयो, त्यो नै मलाई धेरै खुसी लाग्यो। सिरपाः जित्ने भन्दा पनि यो सबैजनाले मन पराइदिनु भयो र राम्रो छ, गीतको लय, बोल सबै राम्रो छ र नबुझ्ने मान्छेहरूले पनि, नेवार नबुझ्ने मान्छेहरूले पनि मलाई चाहिँ धेरै जस यो गीत सुनेर, लय, गाएको सुनेर, यो गीतको बोल सुनेर उहाँहरूलाई चाहिँ अर्थ नबुझे पनि राम्रो लाग्यो भनेर भन्नुभयो। जबनिसें जि थ्व बुदिंया भिन्तुना म्ये कासाखे ब्वति कया, वसांनिसें जितः चाहिँ नेवाः भाय् ल्हायेत सिक्क ययाच्वंगु दु। अले नेवाः भाय् प्र्याक्टिस नं यानाच्वनागु दु, अले गीत म्ये नं हालाच्वनागु दु, भति भति नेवाः भाय् हो। सबैजनाले अब हामी नेवार भएर हामी नेवार भाषाबाट गीत गायौँ। यस्तै गरी नै हामी अब हामी घरमा पनि बोल्ने गरौँ। जसरी मलाई कति ठाउँमा जाँदा एकदम अप्ठ्यारो हुन्छ, नेवार भाषा बोल्न आउँदैन भन्दाखेरि अरूहरूले, "ओहो, नेवार भएर नेवार नबोल्ने कस्तो मान्छे होला?" भनेर भन्दाखेरि आफूलाई कस्तो गिल्टी फिल हुन्छ नि, त्यस्तो नहोस् भन्नको लागि म पनि अहिले अब प्र्याक्टिस गर्दैछु र सबैजनालाई आफ्नो भाषा पनि बोल्ने गरौँ भन्ने हिसाबले मैले त्यही मात्रै, त्यही भन्छु र मलाई लाइक, कमेन्ट, सेयर गरेर अब गरिदिनु हुने सबैजनाले एप्रिसिएट गरिदिनु भयो। नेवार भाषा नबोले पनि उसले जे होस् गीत गाउँदो रहेछ भन्ने हिसाबले सबैले भनिदिनु भयो, त्यो नै मेरो लागि ठुलो कुरा हो। कासालय् ब्वति काःपिं सकलसित दसिपौ मू पाहां जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं नं लःल्हाःगु खः। न्हय्दँ दत, अय्‌धइगु 70 दशकंनिसें जि नेपाल भाषाया ख्यलय् दु। जिं च्वइगु च्वनागु अबलय् जक मखु, मदिक्क थौं नं च्वइच्वना। च्वयाः नं जिगु च्वज्यां भाषाय् गुलि ताःलाक ज्या यात जिं मस्यू। यानागु जक च्वनागु दु, हला, ताल्याहं महं थें च्वंक हला। तर सुरज वीरपिनिगु थ्व पुचलं गुगु ज्या यात, उकिं तुरन्त हे नतिजा क्यन। उकिं ज्या यायेगु धइगु तर्क यायेमाःगु जक मखुगुलिं ज्या धइगु मनोवैज्ञानिक ढंगं उपचार जुल कि ल्वय् लाइ। नेवाःतय्‌त नेवाः भाय् ल्हाकेगु निंतिं जिं ल्हायेमाः धकाः हंतुं नं मल्हाः। तर सुरज वीरं भिन्तुनाया म्ये छपु जक च्वःबलय् नं नेवाः ला नेवाः हे जुल। उकिं मुस्मानं तक नं म्ये हालाबिल, तामाङनं तक नं म्ये हालाबिल। ए, जियागु हे गुलि जक न्ह्यःने लात सुरज वीर। सुरज वीरं थज्याःगु हे मनोवैज्ञानिक उपचार यायेगु म्ये गुगु दु, च्वइवं वने फयेमा उयो पुचलं। थुगु कासापाखें बुदिं नेवाः तजिलजि सदां लुमनेमा धइगु तातुनाः दकलय् बांलाःम्ह म्ये हालामिपिन्त कासाया प्रायोजक गोल्मा कम्पनी प्रालिया 24 इन्च चेज लिड टिभी छगः व आर्टम्युज स्टुडियोपाखें संगीतकार जुगल डंगोलया संगीत, सुरजवीर बज्राचार्यया च्वसा, नेपाल भाषाया छगू न्हूगु म्ये रेकर्डिङया सिरपाः देछाःगु जुइ। कासाय् ब्वलंगु उत्साही हुनि ग्वसाःया पुचःया निर्णय कथं न्हापां जक मखुसें मेपिं प्यम्ह बांलाःपिं म्ये हालामिपिन्त रेकर्डिङ गेम्लिङया सिरपाः देछायेगु घोषणा याःगु खः। थ्व ल्याखं नेपाल भाषा संगीत ख्यलय् न्याम्ह न्हूपिं म्ये हालामि पिलु वइगु जूगु दु। बुदिंया भिन्तुना म्ये कासाय् लसताय् हनेकथं वइगु चैत्र 9 गते राष्ट्रिय नाचघर जमलय् न्हिनेसिया 4:30 बजे मू ज्याझ्वः पेस्ट्री सनिलया नांया ज्याझ्वः नं घोषणा याःगु दु। थुगु सनिलय् नेपाल भाषा संगीत ख्यलय् अतिक लोकंह्वाःम्ह वरिष्ठ म्ये हालामि जुजुकाजी रञ्जित, निशा देशयार, सतीश महर्जन, सानुबाबु महर्जन, रिता महर्जन, दिपा महर्जन, रत्नशोभा महर्जनपिन्सं म्ये हालेगु जूगु दुसा राजन शाहीया पुचः नं हुलाप्याखं न्ह्यब्वइगु जूगु दु। पौष 1 गतेनिसें माघ 8 गते तक म्ये दुथ्याकीगु ई जुल। व इलय् दुहां वःपिं म्ये गुलि नं दु, व धयागु आः 121 छपु, 121 म्ये हालामिपिं दुहां वःगु जुल। व बाहेक म्ये नं आः हानं नं हालेगु ला जुयाच्वंगु दु, तर कासाया ईया ल्याखं 121 म्ह कासामिपिं दु। वय्कःपिं दथुइ दकलय् बांलाःपिं न्याम्ह कासामिपिं सु खः, व कासामिपिं ल्ययेगु ज्या जुइतिनि। बांलाःपिं दथुइ नं दकलय् न्हापालाइम्ह सु खः, वय्कः ल्यये बाकि दनि। अले थौं ब्यूज्या ल्याखं दकलय् न्हापालाःम्ह सुमन मानन्धर, वय्कःयात म्हसीकेगु ज्या, वय्कःया बारे कनेगु ज्या ला जुल। तर व धुंकाः वय्कलं त्याकादीगु सिरपाः नं लःल्हायेगु ज्या दनि। व ल्याखं आःया चैत्रया 9 गते जुइगु ज्याझ्वलय् थुगु ज्याझ्वःया समापन ज्याझ्वः कथं वा थुगु ज्याझ्वःया मू ज्याझ्वः कथं उगु ज्याझ्वः जुइ, राष्ट्रिय नाचघरय् जुइ व सनिलया इलय् जुइ। आः थौं उगु ज्याझ्वःया टिकट नं पित बीगु ज्या जुल। छगू अतिकं लसता हनेकथं पेस्ट्री सनिल कथं नं उगु ज्याझ्वःयात न्ह्यब्वयागु जुल। ब्यूज्या ल्याखं धायेगु खःसा सुमन मानन्धर वय्कलं न्हापा सिरपाः त्याकादिल। तर दकलय् बांलाःपिं न्याम्ह ल्ययेगु व जजपिन्सं यानादीगु ज्या सुमन मानन्धर नं दी, अले 121 म्ह हे दी। छिसं न्यनादी थें हे खः। आः छगू कासाया नियम कथं ला दकलय् बांलाःपिं न्याम्ह ल्ययेगु जुल। अले अनं लिपा दकलय् अप्वः भ्युज दुम्ह छम्ह ल्ययेगु जुल। कासाया सिरपाः उलि हे खत। तर 3 दँ दुम्ह अपूर्व राजोपाध्यायनिसें 13 दँ तक सचेतना तक हाःगु गुगु निम्हय्सिगु पुचः दु मस्तय्गु। व पुचः खनेकथं सकलें सकलें उत्साहित जुयादीगु दु। मस्तय्सं नेवाः भाय् मल्हाः धइगु चिन्ता झीगु खः। तर मस्तय्सं नेवाः भाय् जक मखु, मस्तय्सं ला 30 फुच्वः दुगु, 36 लाइन दुगु बुदिंया भिन्तुना म्ये नं हाः खनी। थ्व तसकं तसकं अजू चायापुगु तथ्य न्ह्यःने वःगु दु। वय्कःपिं थुकथं उत्साह दय्क न्ह्यःने वःगु खनाः ग्वसाः खलः कथं जिमित म्ये हालामि कथं वा जिपिं गुलि नं थुकी इन्भल्भ दु, सकसितं नं छगू चुनौती, सकसितं नं छगू हाथ्या ला दु। वय्कःपिन्त गुकथं हःपाः बी फइ, वय्कःपिन्सं थुगु कासालिसें नेपाल भाषाय् म्ये हालागु गुकथं सदां लुमंका तये बहः जुइक जिमिसं ज्या याये फइ। अले वय्कःपिनिगु पाखें नेपाल भाषाया ख्यलं सदां नेपाल भाषाय् म्ये गुकथं न्यने फइ, उकथंया आशा जिमिके दु। व ल्याखं जिमिसं छुं न छुं अवश्य नं याये। आः थ्व झीसं इतिहास दय्के धकाः यानागु ज्याझ्वः ला मखु, जुजुं ऐतिहासिक चाहिँ जूवन मखु ला। आः थ्व थुके चाहिँ नि गु पेज थ्रीयागु कन्सेप्ट छु धाःसा चाहिँ नि, जिमिसं यानाच्वनागु ज्या चाहिँ झी सकल नेवाःतय्थाय् वा सामान्य मनूतय्थाय् चाहिँ नि दुने थ्यंक वनेमाः धइगु कथंयागु ज्यात, प्रोग्राम्सत जिमिसं दय्काच्वनागु जुल। पेज थ्री अवार्डय् नं झीसं चाहिँ नि झीसं हे थः यःम्हपट्टि सिङ्गर, म्ये हालामि, मखु ला, पर्फर्मर, इन्टरटेनर, कलाकारपिन्त चाहिँ भोटिङ यायेगुपट्टि गु चाहिँ नि छगू आम मनूतय् चाहिँ नि चासोयागुपट्टि, इमि इन्ट्रेस्टयागुपट्टि खँ चाहिँ वनीगु जुल। अथे धइगु थ्व कासाय् नं न्ह्याम्हस्यां नं म्ये हाःसां खुल्ला कासा जूगु हिसाबं न्ह्याम्ह नं चिधिकःम्ह, 2-3 वर्ष मस्त नं जुल, 70-80 वर्षम्ह मनूत नं जुल, मखु ला। नेवाः भाय् सः धाइम्ह नं झीत माःगु मखु। न्ह्याम्हस्यां हाःसां नं जुल, थन हे देशय् च्वनाः हालेमाः धाःगु नं मरु, विदेश च्वनाः हाःसां नं जुल। अय्‌गुपट्टि चाहिँ नि छगू गुगु थ्व माहौल चाहिँ, माहौलय् चाहिँ झी दुहां वनेत स्वयाच्वनागु दु। व हे लँपुइ वनागुलिं थुलि ऐतिहासिक वा थुलि सफल जूगु चाहिँ खः थ्व। नेपाल संवत् न्हूदँ वल कि चाहिँ नि सिडी पिकायेमाः, मखुसा सिडी न्याइपिं मरु धयाः चाहिँ नि खँत वइच्वनी, मखु ला, सिडी मी थाकु धकाः धाइच्वनी। जबकि चाहिँ नि थन छपु म्ये, छपु म्ये ला, व चाहिँ नि, व छपु म्ये हालेत 121 जना, 121 म्हेस्यां चाहिँ नि औपचारिक रूपं चाहिँ नि कासाय् दुहां वल। तर व बाहेक नं औपचारिक रूपं दुहां मवःपिं नं, मखु ला, यक्व दनि थुके। धाःसा छपु म्ये चाहिँ नि 100 स्वयां अप्वः हालाच्वंगु दु धाःसा नि थुकिं चाहिँ नि नेपाल भाषा संगीत ख्यलय् गय् तिबः बिल धाइगु चिज थुकिं चाहिँ क्यनाच्वंगु दु। थ्व कार्यक्रमयागु कन्सेप्टय् चाहिँ नि थ्व तःजिकया अय् छुं दु मखु, सुरु झीसं आह्वान यानाबलय् झीसं न्याम्ह दइ ला, 10 म्ह दइ ला, वा हजं दःसा 40-50 जनासम्म दइ धाइगु चाहिँ छगू अनुमान दुगु खः। तर थ्व अनुमान चाहिँ, अनुमान फेल जुयाः चाहिँ नि थुके चाहिँ नि 121 जना थ्यन मखु ला। थ्व कार्यक्रम चाहिँ नि गय् धाःसा जिमि आयोजकयागुपट्टि नं व कन्ट्रोलय् मरुगुपट्टि कार्यक्रम धायेमाली का थुइत चाहिँ नि। थ्व कार्यक्रम गन ब्वयावन आयोजक नं अन हे वनेमाःगुपट्टि स्थिति। ज्याझ्वः स्वयाच्वंपिन्त आः थ्व कार्यक्रम झीसं यायेत्यनागु दु, छिकपिं दक्वसिगु हे छगू सहयोग, छगू ग्वाहालि यानाः थन तक थ्यंगु खः। जिपिं दक्वं थ्व कार्यक्रम नं अथे ताःलानाच्वंगु दु। आः मू ज्याझ्वः थुकियापट्टि चैत्र 9 गते दु, सकसितं अन ज्याझ्वः स्वः वयेत जिं इनाप यानाच्वना। झी चाहिँ नि नाचघरय् चैत्र 9 गते जुइगु जुल। थ्व चाहिँ नि टिकट सो जुइ। झीसं चाहिँ नि भतिचा दक्व दक्व पक्ष स्वयेमाःगु जुल। थुके मू चाहिँ झीसं 500 तका तयातयागु दु। टिकट चाहिँ बुकिङ यानादी फइ, तर थ्व मनू कन्टेस्टेन्ट यक्व जूगुलिं चाहिँ सायद टिकट चाहिँ याकनं वनी थें नं जितः ताइच्वंगु दु। आः सुइतं चाहिँ नि वयेगु मन दुसा चाहिँ नि याकनं बुकिङ यानादिसा नं ज्यू का, वये धयागु।